एमिति ओलटी गला जे खेड़ी तो मते हस खुशी संसार भांगी रुचि चुरमार हो गला गोटे नुहे दुईटी पो दूर को चली गले माधुर रानी वसुधा जाक भी एते भल पाउथिली से मते मते चली चली गले ये राजा चंद्रध्वज ए तुंडा मरग जोई ए चारी कांता मत मतरे पड़ी रखिला पड़ी रखिला ई राजा चंद्रध्वज ए तुंडा मरग जो कौन किसी कहिबो तमे कांदुच नाइ से किसी नु मु जानि छी स्वामी तमे अपा कथा आ तपु सपन कथा भाबुच ना स्वामी से कथा छाड़ मु तो मना कली किसी नु आओ बाबा से कथा छाड़ ठीक अछि कोन कहो स्वामी मु कोन कहउथिली कि ए राज्य आ सिंहासन म नारी खरी दियो ए पर्यंत भी तुम स्वामी जीवित सिंहासन बसी प्रजा मान विचार कर जोड़े सीना मत ठोकी दी जाइए मत अपन अच्छी रागरे कौन पिला के पदे पदे कहीदेली अभिमान कर पिलाटी चली जाइए आज ना काली फेर सिंहासन से बस जो दिन फेर जीवन चाकर चाकर हिसाब मुंड पर उठवार चेष्टा करना जिते शीघ्र मालिक कागज साक्षर नहीं हाँ तो मना कली देवी नहीं सिंहासन मुझे कहीं देवी ए सिंहासन होची तपन रे आउथरे पचारुची ए सिंहासन म नारी करी तमन तो मत धमक दउ छो ताले माथि तमे मरिबो स्वामी आउथरे पचारुची ए सिंहासन म नारी करी दियो तमे गोटा बानरी बानरी गोलार के मोती माला शोभा पाई ना मोदी गले भी सिंहासन मुझे कहीं देवी ताले जीवन माथि मरिबो धमक दउ छो अरे तो भाई सिंहासन मुझे कहीं देवी भालचंदीता तुम ऐसे बोले चाबुक मेरी मारुचो अरे मु तुम्हारो स्वामी तुम विवेक तुमको टिके बाधा देउनी हे तुम पाखुरी ये नारी समाज को ये सिखानी ए चंदीता तुम एते निष्ठुर होनी तुम अत्याचार आकाश छिड़ी पड़ो वसुधा फाटी जीव अभी नारी समाज करी महाबली पूरा करिवे जाऊ न कोई हां हां दे दे और कहूची हां एक कागज उठे साक्षर हां सिंहासन हां देवी नहीं कहे दबो नहीं अरे तो देवी नहीं मना कर अरे तुम सिंहासन दबो नहीं अरे मोरी गले भी सिंहासन मुझे कहीं अरे मार मार अरे बाबा इडी की मुकुट होइतिले इडी की मुकुट होइतिलु
ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ମନ୍ଦିର ବେଢ଼ାରେ ବସି ଭିକ ମାଗୁଥିଲୁ ଭିକ। ମୁଁ ତୋତେ ସାଉଟି ଆଣି ମୁଁ ରାଣୀ ବସୁଧା କୋଳରେ ଦେଇଥିଲି। ମୁଁ ରାଣୀ ବସୁଧା କୋଳରେ ଖାଇ ଖେଳି ଏଡ଼ୁଠି ଏଡ଼ୁଠି ଏଡ଼େ ବଡ଼ ହେଲୁ ରେ। ଆଉ ମୁଁ ତୋତେ ମୋର କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରଧାନ ସେନାପତି କରେଇଲି। ଆଉ ଆଜି ଏ କାଳ ନାଗୁଣୀ କଥାରେ ପଡ଼ି ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଦେଲୁ। ହେଲେ ବଡ଼ ବେଇମାନ, ମୁଁ ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ ଆଶା କେବେ ବି ପୂର୍ଣ୍ଣ ହେବାକୁ ଦେବିନି, କେବେ ବି ପୂର୍ଣ୍ଣ ହେବାକୁ ଦେବିନି, କେବେ ବି ପୂର୍ଣ୍ଣ ହେବାକୁ ଦେବିନି। ସ୍ୱାମୀ ତମ ଭଲ ପାଇଁ କହୁଛି, ଏଇ ସିଂହାସନ ମୋ ନାଁରେ କରିଦିଅ। ମୁଁ ତ ମନା କରୁଛି ସିଂହାସନ ମୁଁ କାହିଁକି ଦେବି? ଓହୋ ସ୍ୱାମୀ ଭଲରେ କହୁଛି। ଆରେ ଦେବିନି ଦେବିନି ଦେବିନି। ସ୍ୱାମୀ ଆଉ ଥରେ ପଚାରୁଛି, ସିଂହାସନ ମୋ ନାଁରେ କରିଦିଅ। ତମେ ମତେ ଧମକ ଦଉଛ? ମତେ ତୁମେ ମରିବ। ମରିଗଲେ ମୁଁ ସିଂହାସନ ଦେବିନି। ସିଂହାସନ ମୋ ନାଁରେ କରିବ। ଆରେ ଦେବିନି। ମରିବ। ମୁଁ ଦେବିନି ସିଂହାସନ କାହିଁକି? চন্দিতা, তুমি মতে গুইঠা মারি পারিল, তুমি মতে গুইঠা মারি পারিলে তোমার বিদায় তোমাকে বাধা দৌনি। আরে মু পড়ে তোমার স্বামী, কাল পরে কালের দেবতা সূর্য চন্দ্রକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି, ବନ ଦେବୀକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି, ଦଶ ଦିଗପାଳୀକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ମୁଁ ତମକୁ ବିବାହ କରିଥିଲି। अरे हमें तो जन्म जन्मांतर साथी। आज ये सामान्य सिंहासन पाई तुम्हें मते गुईठा मारी पारिलो। शुण चंदिता, प्रकृतरे सत बोली जदि किछि थाए ताले मु तुमको अभिशाप देउछि। जो हाथरे तुम मते मारी पारुछ, जो गुईठा तुम मते मारी पारुछ, से हाथ गुड़ कुष्ठ व्याधि हेब, समस्ते तुमको छाप पकईब। तमें कांदिब चंदिता, अरे तमें कांदिब, तमें जो कांदिब तुम आखिर लुह पोछा को केही नथिबे, केही नथिबे, केही नथिबे। সঞ্জিতা দেবী পূজা পুষ্ট পুষ্ট অভিশাপ ଆଉ ଛିଡ଼ାରୁ ରହିଲ କାଇଁ? ଯେତେ ଶୀଘ୍ର ମାରୁଛ କାମଟା ବଢେଇ ମୁହଁରେ ତାର ଭଲରେ ସିଂହାସନ ଆରେ ଦେବିନି ଦେବିନି ଦେବିନି। ମାରିଦେଲେ
ମୋ ମୁଣ୍ଡ କଣ ହେଇଯାଉଛି ମତେ ଚତୁର୍ଦିଗ ଅନ୍ଧକାର ଦେଖାଯାଉଛି ବିଶୁ ଭାଇ ମହାରାଜ ପାଗଳ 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 ହେଇଯାଉଛି ଚନ୍ଦ୍ରଧ୍ୱଜ ପାଗଳ ମୁଁ କିଏ ପାଗଳ ମୋ ଘର କୋଉଠି ପାଗଳ ମୋ ନାଁ କଣ ପାଗଳ ମୋ ପାଗଳ ନୁହଁ ମୁଁ ପାଗଳ ନୁହଁ ମୁଁ କିଏ ଜାଣିଛୁ କିଏ? ମୁଁ କିଏ ଜାଣିଛୁ ତମେ କିଏ? ମୁଁ କିଏ ତମେ କିଏ ମୁଁ କିଏ ମୁଁ ବେଲାଳ ସେନ କଟା ମୁଣ୍ଡ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ସବୁ ଦେଖିଛି କହିବି ତୁ କିଏ ଜାଣିଛୁ ତୁ କର୍ଣ୍ଣ ହଁ ତୁ କର୍ଣ୍ଣ ঠিক চিহ্নিছি মহাদানী কর্ণ পুরাণরে লিপিবদ্ধ মহাদানী কর্ণ সমস্তে কর্ণকে ভাল মଣିষ কুহতি চুপ এটা ভাল মଣିষ নুহ এটা ভাল মଣିষ নুহ সে যদি ভাল মଣିষ অভিমন্যুর নিজ পুতুরা এতে কথা জানি সুদ্ধা বি এই এমিতি চক্রব্যূহ সৃষ্টি কলা এমিতি চক্রব্যূহ সৃষ্টি কলা সেই চক্রব্যূহ মধ্যে সেই নিষ্পাপ শিশু অভিমন্যুটাকে মারি এটা ভাল মଣିষ নুহ এই তুই জানিছো हाँ मन पड़ी तू शकुनी हाँ तू शकुनी ମୁଁ ତତେ ଠିକ ଚିହ୍ନିଛି ଏମିତି ପଇସା କାଢି କରିଦେଲୁ କୁରୁ ବଂଶଟା ପୁରା ଶେଷ କରିଦେଲୁ ଭଲ ମଣିଷ ନୁହଁ ତୁ ଭଲ ମଣିଷ ନୁହଁ ଭଲ ମଣିଷ ତମେ କିଏ ନାଜି মনে পড়িলা তুমি সেই নারী হ্যাঁ তুমি সেই নারী এই যেমিটি খেল সৃষ্টি করেছিল মহাভারত সেই কুরু সভাস্থলে এমিতি এক পণ রখিল দুঃশাসন রক্তরে করিল বেণীবন আরে তথাপি সমস্তে কুহতি মহাসতী দ্রৌপদী দ্রৌপদী জনে ভাল মଣିষ নুহে দ্রৌপদী ভাল মଣିষ নুহ আরে দেখ ଯେଉଁ କର୍ଣ୍ଣକୁ ସମସ୍ତେ ଭଲ ମଣିଷ କୁହନ୍ତି ଦ୍ରୌପଦୀକୁ ସମସ୍ତେ ମହାସତୀ କୁହନ୍ତି ଆରେ ଦେଖ ସେଇ ଭଲ ମଣିଷର ଭୁଲ ବେଶୀ
किए डाके विशु मते किए डाके विशु अरे विशु विशु धरा सब अब मो विशु जाए समस्त आतंकित होइछे माइला जा हो ए सिंहासन आ राज्य मो नारे हेई गला